कित गई? दर्द हो रहा मेरे, ताता पाणी दे दे करके उनके। क्या हो गया माँ? आए रे, आए माँ, भाई, वा किडनी आली दवाई कोन ली है भाई? किडनी की दवाई लेणी थी, वा प्रिया सुणती ए कोनी। ये किडनी लेके बैठेगी के मना रे। आए। प्रिया। सेक दे भाई माड़ा सा पेट। अरे क्यां बड़गी? क्यां बड़गी? घर नै थी। ये दवाई लेणी थी माँ नै किडनी आली। पाणी मांगण लाग री, कितनी देर होगी, सुणे कोनी तन्नै? एक तो तेज बोल्या कोनी जा माँ तै पहले। कितनी सुणूं मैं? काम और भी भतेरे हो ज्या हैं। अर तो एक गिलास पाणी देण में जी लिकड़े तेरा? एक काम करो, और तो सब किमे टेक दिया गिरवी इस माँ के चक्कर में, इब अपणे आप नै और धर द्यो गिरवी, ताकि नौकर रह ले इसके धोरै। अर तो इनने का सब किमे, अपणा के है, इन खातर बेच दिया तो के दिक्कत आई? तो या ही ले जाएगी फिर चैनी हम जांदी जांदी सब किमे, अपणे धोरै के बचेगा? तो मरण दे फिर न्यू खाट पड़ी पड़ी नै। इस बीमारी का इलाज भी कोन्या तो। अरे बीमारी के है, किडनी काम ना करती, बीमारी के, कोई इसका कोढ़ लाग रहा है? इन दवाइयां तै किमे ना हो, रुपया का खो अर गैल गैल घर का खो। एक बात बता प्रिया, जब मेरी माँ की जगह तेरी माँ हुआ, जब भी तू यही बात कहवा? सब कर्मां की बात हो है, अर मेरी माँ के इतने भुंडे कर्म कोन्या जो इसी हालत हो है। के बुरे कर्म कर दिए रे? छोटा था जब बाप एक्सपायर हो गया था। तो थम बेचारी नै लोगां की दिहाड़ी कर करके नै पाल्या हूँ। और तू के कहे बुरे कर्म? कदे टाइम पे खाया कोनी। जद दिहाड़ी करी के लोगां के, अक सब किमे जांदी जांदी मैं ही ले जांगी। न्यू तो देखो ब्योंत के है अपणा। और तो इसकी के गलती है? कोई जानबूझ के बीमार हो के? बूझ के बीमार हो के? एक गिलास पाणी की कही थी ना, 70 बात सुणा दी। के सोचती होगी, के बीतेगी? पकड़ा दूंगी पाणी तो, दिखा मेरे पाणी पकड़ाण तै ठीक हो जा तो या। दवाई लेगी, कोई दिन तो जीवेगी। या तो कोई दिन जीवेगी, मान गई थारी बात, पर अपणा तो सारी उम्र का मरणा हो जाएगा। अगर माँ खातर सब किमे बिका है ना, तो मेरे कोई दिक्कत कोनी, ना पछतावा इस बात का। थारे तो कोई दिक्कत कोनी, क्योंकि थारी तो माँ है। कल मैं के खाऊंगी, मेरे बाळक के खांगे, इस माँ के बुड़के भरांगे हम। सही कह, तन्नै बाळकां की चिंता होगी, माँ की चिंता कोनी। तो थारे शर्म कोनी के थोड़ी बहुत भी? 10 तो लोन ठा लिए इस बुड्ढी खातर, उनकी किस्त कोनी भरी जाती। के चाहो आप, न्यू बता दो। तू जा, चली जा प्रिया, छो ना ठावै, क्योंकि हाथ ठावै मेरे पे। बेटा, मर जाण दे मन्नै, इन्नै ना कहवै किमे, मर जाण दे मन्नै। रो ना माँ। मिटा दे मन्नै। तू ठीक हो जाएगी, रो ना। मैं लाऊं पाणी माँ। फूल है गुलाब का, तोड़ मत देना। अरे, घर के लॉक लगा के चले गए। ओ, यो देख, ये पागल घर के लॉक लगा के चले गए। यो दरवाजे। इतना अड़ंगा पड़्या जमा ए, कमर और दुखण लागी काढदे काढदे मेरी। बेरा नी कद इस झाड़ू तै पैंडा छूटैगा। एक आ जांदी बहू, घर बार नै संभाल लेंदी, मैं भी न्याल हो जांदी। कर्म ए माड़े हैं मेरे तो, के करां। म्हारे घर में कौन काम करे है? हेलो सुनीता। रे निरभाग, आज फेर पिया तू? लो, फूल पकड़ो, गुलाब का लेके आऊं तेरे खातिर। रे फूल के, तू तो पूरा वैरायटी फूल हो रहा है। तू कद सुधरेगा? मेरे में कमी के है? सुधर रहा हूँ ना। कमी? कमी के कोनी तेरे में? बता। सारी कमी का एडी तले चोटी तक भरया पड़्या है। मेरे में कमी है? कोई कमी कोनी। 3 किल्ले मेरे आण लग रहे, बाबू मेरा है, पर सुनीता बेबी मेरे तो रहे। बाबू तेरा इसा तो बाबू था, अर इसा ए तू हो गया। मेरे तो कर्म फोड़ दिए थमने निर्भागां ने। अरे नू सोच, मेरा बाबू लिया तो तेरे कर्म बण गए, ना करया के तो कुरड़िया पर ठा के झोला। कागज चुगदी पावै। हे भगवान, इसे कर्म तो किसे के भी ना हो जिसे मेरे बण रहे हैं। एक बात बता डियर सुनीता बेबी, तू नू कह बार बार मेरे कर्म फोड़ दिए, कर्म फोड़ दिए। के कर्म फोड़ दिए तेरे? कितनी सुथरी ढाल तू बणठण कर रहा है। और फिर रही बात उसी, मेरा बाबू में के कमी थी? अच्छे 3 किल्ले और मौज मारे है। अरे घर का काम तो करे कर, कौन कोनी करता? मैं कोनी करता? खेत में कोनी जांदा? बोल। पहला तो तू नू बता, या डियर कहवै किसने है? मैं तेरी माँ लागू हूँ। रे तू कम तै कम या सोच ले किसने बोलण लाग रहा है। जब कोई सा और होंदा ना तो तेरा मुंह फोड़ देंदा। You stupid बुढ़िया, माँ लागू सूं मैं। आज तक तन्ने माँ कही है कदे? मैं तन्ने माँ क्यों कहूंगा? बोल। ना, तू मन्ने क्यां नै माँ कहवैगा? और माँ किसने बणावैगा तू? मेरा बाबू दूसरी लिया होगा, उसने बना लूंगा। एक तो बेरा नी क्यूकर आगी, बिल्ली के भागे छिक्का टूट गया, दूसरी आ जाएगी थारे। सै थारे लक्षण दूसरी लाण के? तू खुद ने बिल्ली कह के, इसका मतलब मेरा बाबू शेर है, शेर। बिल्ली म्याऊं। बिल्ली ना कहंदी। तो? इसना दिमाग ने खोल ले, सुन ले दिमाग तै के कहूँ मैं। बिल्लियां के भागे छिक्का टूट गया थारा। कौन छिक्का लेगा? हाँ। रे, वो छिक्का मैं लेगा हूँ, कौन देगा भाज गया? बता। चल, चल सुनीता, चल। हो जा पड़कन है। अरे निर्भाग से। झाड़ू भी छोड़ गई। के करे तू यो? ये दिखता कोनी, के करूँ, के करे तू? फिर भी। मेहंदी लगाऊं। तो के जरूरत पड़ गई तन्ने मेहंदी लाने की? कार्ड आ रहा, बेरा कोन्या? अरे कार्ड आ रहा, फिर ब्याह में तू ही दिखेगी के एकली? तो भी मेहंदी तो लगाओ, सुन सा। इब ये 2 घंटे कोन सूखा, मान किमे काम हो गया तो फिर? इब थारी माँ के चक्कर में अपने हार सिंगार भी छोड़ दूं के? अरे यार, हार सिंगार छोड़ने की कौन कहे? ब्याह में जा तो सवेरे लगा बात या होगी, वा तो सै विधवा, बेरंगी मन्ने और कर दे उसी ये। ते बोलने की ताकत रख थोड़ी बहुत यार। तो थम के बोलण लाग रहे, वो कोन दिखता थमने? ब्याह में जाना होगा, तेरा ब्याह कोनी, ब्याह में जाना है तने। हाँ तो? ब्याह वाले दिन लगा ली तो भी दिक्कत ना होवे। अर अगला का ब्याह में जाऊँ हूँ, सूण सामण कोरे हाथां कोन जाऊँ। अरे तन्ने उनकी चिंता है, जिस घर में तू रवे है, खावे है, पीवे है, उस घर की कोई चिंता कोन तन्ने। मन्ने मेहंदी लगा ली, उसमें ढूंढ उजड़ गया, के चिंता करूँ? ढूंढ कोनी उजड़ गया, मैं कहूँ मैं चला जाऊंगा ड्यूटी पे, 10-12 हजार रुपये की नौकरी है, तो घर का खर्चा चलना आ रहा है। मान किमे जरूरत पड़गी, तू तो कह देगी मेरे तो हाथ भरे हैं। खाट पे तै उठ्या जा है माँ तै, पागल कोन्या हो रही वा। तन्ने बेरा कितना उठ्या जा है, कितनी तकलीफ है। चाची रह लेगी 2-4 घंटे, किमे ना हो। तो चाची ने के मतलब है, तो खुद की बहू है, टाला मटोल करने ला रही है। तो मजबूरी है, मेहंदी भी लगानी जरूरी थी या कि नहीं? ठीक है, तो मेरी लाचारी का खूब फायदा ठा ले, ठीक है? ये बुढ़ापा सब में आवे है। हाँ, ये भी यही कहना चाहते होगे, तेरे में भी आओगा आगे बुढ़ापा, तू भी नुए खाट में सिड़ेगी, यही बात करोगे ना? कर्म तो आवेंगे आगे। ठीक सै तो, कोई ना, मैं सिड़ूंगी तो मैं देख लूंगी। भुगतने तो पड़ेंगे। हमने जरूरत कोनी इतनी टेंशन लेने की। आए बूढ़ली, सारा दिन खाट में पड़ी रह, हगण मूतण भी इसे में लाग जा, उठणा ही ना पड़े जू। तेरे तो शर्म ए कोनी थोड़ी बहुत? बेटी क्यों धमकावे? उठ्या कोन जांदा जब्बे तो। मन्ने हाथां में मेहंदी लगा ली अर काम पड़्या है सारा, खड़ी हो ले। ये नौटंकी अपने बेटे आगे करया कर, मेरे आगे काम करना पड़ेगा भाज भाज, समझ गई? मेरे पे के किमे काम हो बेटी? बर्तन है, वे धोणे हैं, हल कोन चलवा रही तेरे पे। कोई बात कोन, तू ना करेगी तो मेरा बेटा कर ले, मेरे पे तो होगा कोन। अच्छा, क्यों कोनी हो तेरे पे? ये जवाब किस तरह दिए जा रहे हैं? मैं कुकर करूँ तो काम, मेरा दर्द इतना है। उठ के चालेगी ना, बैठेगी काम करण ने, हो जाएगा दर्द में भी आराम। ये दर्द भी पड़ी पड़ी का ही बढ़ रहा है, खड़ी हो। बेटी के बात करे, सांस ले हूँ जितने दर्द हो। ये 2-3 दिन काम कुण करेगा, मैं तो ब्याह में जाऊंगी। बेटी कुलदीप तो नु कहता एक दिन खातर जाओ माँ, तू तो 2-4 दिन की कहवे है। थारा माँ बेटा का बस चाले ना, तो मन्ने घोट के मार दो रे, जेल खाना बना दो मेरे खातर। बेटी किसी बात करे है, 2-3 दिन की कुकर पार पड़ेगी म्हारी, छोरा जान लाग रहा है और वो तनख्वाह काट लेंगे, फिर हम के करांगे? 10-12 हजार रुपये सारे लेवे है। तो जब्बे तो कहूँ तू खड़ी हो जा खाट में तै, उठती क्यों कोन्या? बेटी किसी बात करे है, मैं तो 1 मिनट नहीं बैठा करती, दर्द की मारी पड़ी हूँ। मैं तो घणा ही काम कर ल्यूँ, इब भी कर ल्यूँ, पहला भी करया करती। पहला करती होगी, पर इब तो तन्नै मैं नौकर समझ ली जमा, जब्बे तो तू खाट पकड़ रही है। मैं तो आई हूँ जद की देखण लाग रही हूँ, तन्नै कितै ना जहाज चलाए। के जहाजां की बात करै बेटी, ये घर न्यूए चाल्लै था, या जहाज ए चलाणी हो घरवासा। हाँ, भगवान भरोसे चाल्लै था। अर मेरी बात सुण, मन्नै फालतू बात करण का टेम कोन्या, मैं जाके सोऊं। अर मेहंदी सूखै ना इतना बर्तन धो दिए, देखे कदे फेर घिसड़ाणी पड़ै। मैं कोन चाहती तेरे पै हाथ ठाऊं मैं। सोण का के काम, घाम में बैठ जा थोड़ी देर, मेहंदी सूख जाएगी बेटी। तू ना बताओ मेरे तै मेहंदी क्यूकर सुखाणी है, क्यूकर ना। तू नू देख बर्तन किस तरह धोणे हैं। किसी बात करै बेटी, तन्नै मेरे पै मंजवाणे, तो आड़ै गेर दे ल्याके, मैं बैठी बैठी मांज ल्यूं खाट पै। तन्नै क्यों बुरी दशा कर दी बेटी मेरी? बुरी दशा तो तेरी रामजेड़ा नै कर राखी है, मैं क्यों करूँ थी? अर उरे तेरे खातर न्यारा खुंडा कोन बणाऊँ, खड़ी होके जड़ै बर्तन धरे हैं ना, चुपचाप जाके धो दे, समझ गई ना? अर इब सुण लिए ना तो फेर तो आवाज मारूंगी, अर ना मन्नै बर्तन जूठे दिखणे चाहिए, बता दी है। इस लाइट नै भी इब्बे जाणा था। बेरा ना सारे मेरे क्यूकर दुश्मन हो रहे। बेटी। हाँ चाची। आए बहू, ये तेरी सासू नै म्हारा तो सब कुछ बिकवा दिया, तेरी भी तो म्हारी रे माटी करा के, तेरी भी बहुत खराब माटी हो रही। ए चाची, थारा तो साझे में किल्ला ही बिक्या है, अर तू रहन देख ना, ना तो ओढ़ पहर सकती ढंग का, ना कितै आ जा सकती, सारे चा खत्म हो रहे मेरे तो इस बुड्ढी के चक्कर में। क्यों, इसके काम की वजह तै बंद रही आण जाण तै तो, अर रपिया आवै, वे नू के नू इस पै लाग जा हैं, उस वजह तै ना अपणा किमे ल्या पांदी। बेटी, मर तो गई, पर सारे नै मार कै मर गई। ठीक है काकी, तू या एक नंबर की बात कही है। अर वो बेटा, उसकी आंख्यां पे बेरा ना के पट्टी बंध रही है, वो तो सब किमे लुटाण नै तैयार हो रहा है इस पे। उसनै तो माँ ही माँ दिखै है, उसनै नू तो कोनी दिखदा आगे पीछे का, भी आगे भी किमे चाहिएगा। आगे पीछे क्यों देखेगा वो? के मतलब सै उसनै? मेरे तै मतलब हो किमे तो देखे भी। उसनै तो बस माँ चाहिए। आंधा हो रहा है, माँ का पागल हो रहा है प्यार में। माँ हो गई, ढोसी का पहाड़ हो गया। नू समझ में ना आती दुनिया का माँ है। अर इसी बेशरम या माँ होगी। एक बार भी नू ना कहती, ले जद्दे दवाई खत्म होंदी है, चाल बेटा डॉक्टर कै। नू ना ले, 5-7 दिन बिना दवाइयां काढे तो काढूं, कोशिश भी ना करती। इब ऑपरेशन बता राख्या है, इब ऑपरेशन में बेरा है उसका सक्सेसफुल होगा, अक रहेगी, कि मर रहेगी, कि और कई लाख रुपये, 5-10 हजार का हो तो भी करवा द्यां, म्हारी ओड़ तै सक्सेस हो चाहे ना हो, ना हो तो मर जाएगी, छुटेगा पेंडा। अर इसे बुढ़ापा में क्यां का ऑपरेशन, नू बता काकी? टूटेड़ी हाड़ तो जुड़ै। पीसा लगवाणा उसनै तो ले दे कै, और के है? वो तो दिखणे लाग रही है खाट में पड़ी। देखी जाएगी काकी जो होगा। एक काम कर ना तू, रोटी बणावै है, रोटी रोज तू खुआवै है, रोटी म्ह जहर दे दे ठा कै नै, कटेगी रांद। ए काकी, मिर्च मसाला इसा नाप नाप के गेरै है माँ खातर, रोटी सब्जी बणाओ ना, इतना काला नाग की ढाळ सिर पर खड़्या रहै है, के गेरै है अर के नहीं, अर खुद के हाथां तै खुआवै रोटी। कदे बाहर जा रहा हो जद मौका लगा लिए। जेब तो भर के जा उसका, ठुका के उसनै। जूस जास तो पींदी होगी, जूस में दे दिए और नहीं तो। छोड़ ना काकी, क्यों मेरे भी धरेड़े करम बिगाड़ै है तू। और? इब और तो कोई चारा कोनी, राम इसनै ठावै कोनी या मरै कोनी। तो के करूं इब? तो अपणी तो बिरान माटी होगी ना, मेरी तो होए हो रही थी, रही खुई तेरी भी होगी। ठीक सै। ताई। हाँ भाई। होया कोनी आराम? भाई, राम कोनी आवै। राम तो बेरा ना कड़ै बसण लाग रह्या, मेरे धोरै कोनी आवै। अरे राम की कोनी कहंदा। और? मैं नू कहूँ आराम कोनी होया के? भाई, राम होण के लक्षण कोनी, ना तो ऑपरेशन करांदे, ना वा बोड़िया मेरी सुणै। अरे मन्नै नू कहै बर्तन मांज, ब्याह में जांगी, फलाण करूंगी, मैं के मांगू इसा, मैं बर्तन मांजै मेरे पे। एक बात तो देखी ताई, ताम दोनों बुढ़ली, मेरे आली माँ, बहानेबाज बहुत हो। तू खड़्या हो गया, कदे बर्तन ही मांज ले, किमे बिगड़ै थारा? भाई, तेरे दिमाग में तो बड़ै कोनी, तन्नै तो बूढ़ी बूढ़ी आपे लागै, क्यों तू रोज तो दारू पिए राखै है, तन्नै नुए ना बेरा मैं कह के रह्या हूँ, तेरे ते तो कहण का आए कोई फायदा कोनी भाई, तू के जाणै, तेरे ते तो मेरा कुलदीप लाख दर्जे बढ़िया। मेरा भाई तो करोड़ों में, लाखों में, अरबों में एक है, बढ़िया क्यों नहीं होगा? अब फिर बता, के किडनी खराब हुई होगी? मेरी ले ले। तेरी तेरी किडनी लेके मैं मेरे लिए दूसरी और खराब करूँ के? दारू में सड़ी पाओगी, जर लाग रहा तेरी किडनी का। असे डांड मारा रे। दारू में सड़ी कोनी पावे, अमृत पी पाओगी, अमृत पीती है डल्ली अमृत। अरे भाई, बोल्या कोन जांदा, के अमृत सै? इसा तू सै न, रुपये दे दे थोड़े बहुत, ल्या, नई घलवा लूंगी और किसी की। रुपया का मार गोली, नू बता, मेरे पे थोड़ी दवाई धरी है, दूं? अरे भाई, मेरी बात बताऊं, थाम है ना, किमे अच्छा ना कहा जान तो मेरा जी भी ना फूक्या करो। थाम आओ मजे लेण, किमे कोनी थाम करण जोगे। अरे तो कोई बात कोनी, ये बुढ़ापा थारे में भी आओगा। म्हारे में बुढ़ापा ना कदे आवे, ना कदे आया। एक सुनीता बेबी और एक बिमला बेबी पड़ी है दुई। कड़े वा सुनीता बेबी? बेबी ना होया करे रे, कमीण माँ सै वा। सत्यानाशी ने बोलना भी नहीं आंदा रे। हे भगवान। साला रुपया जुगाड़ हो नहीं रहा, दारू पीण की मन मारी है। पाडा बेच दूं के, किमे आ जाएंगे 2-1 हजार रुपये। भैंस बेच दी तो माँ गुस्सा करेगी, वा काकी होर आली है। काकी आली का के करां? कुलदीप गुस्सा आला रहे, गुस्सा कदे पीट दे यार। हूँ तो बड्डा भाई मानना है, फिर यो काम करांगे तो पीट दे। यो ही बेच दे पाडा। ठीक भाई। के प्लान बनावा? अरे कुछ कोनी, मैंने कहा भैंसा नुहा दूं और कट देगे। पानी तो भर ले यार, कम तो पीने का यार करना रहा। भाई, भैंसा ने जोहड़ में लेके जान की सोचू था मैं। मेरे लिए माँ तो कंडम हो रही है, किडनी काम ना करदी भाई। तेरी माँ ल्याओ कोनी, कौन ल्याओगा? तड़के आ खेत में जा रहा था, भैंसा ने पानी पा के ल्याऊंगा, रोटी भी खाने दो यार। अच्छा ही सै, नु कहा पानी भर लिया, पानी भर लिया, फिर मेरा ब्याह करवा दे, आपे न भर लिया करेगी वा पानी। दारू ने छोड़ा जब तेरा ब्याह होगा, नहीं ब्याह हो जाए के? और खेत में से के कमाओ तुम? 1 किल्ला, उसमें के कमा लिया तूने उसमें जाके ना? 1 किल्ला क्यों, 1.5 किल्ला बांडा मेरे। डेढ़ आओ, दो तो बिक लिया अपने, एक के रह रहा है। वो तो माँ के इलाज में जा लिया भाई, कड़े सुत्या तू। वो कद बेच गया तू? चाची ना बताई तेरे तै? ना, कोनी बताई। अब तो होश आवा जब तो कदे सुना किसी को तो। तो होश में आओगा, मेरी जमीन बेच दोगे के? अरे भाई, सात जमा हाँ, और मैंने शौक में कोनी बेची, तने बेरा माँ कर पी लागण लाग रहे हैं, मजबूरी में बेची है। यार, तेरी माँ तो बच जाएगी, फिर मैं मर गया फिर, अरे, जबकि मैं होगा ही नहीं। मैं इतना पढ़ा लिखा के किते नौकरी कर लूंगा। अरे तो तू दारू पीने ला रहे, रुपये खराब करने ला रहा है, इन्ना कौन सोचता तू? इसे कई दे दिए भाई तने आज तक, कदे 5 पीसे धरे हाथ पे? दारू पीने खातर रुपये दूं के तने? अरे कि मैं अच्छा काम करता हूँ तो दे दूं, दारू पीने के साथ को काम में कोनी, क्या रुपये दे दूं भाई? ओहो, दारू पीऊँ, इसी कितनी पी लूँ मैं, ठेका पे पड़ा रहूँ मैं? ओहो, दो घुटड़ी पी ली हूँ, दारू में खराब कर दिए, इसा तने तेरी माँ के पीसे लगा दिए। और सुन, मेरा किल्ला 40 लाख का था, 20 लाख दे दिए मेरे ते आधे किल्ले के। छोटा भाई जरूर है, उस किल्ले में पां ना टेक दिए ना, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। और सुन, कह तो 20 लाख दे दे, और ना मकान खाली कर दे, कित्ते ले जा तेरी माँ ने और उस बुढ़िया ने, जो पानी भी नहीं ला सकती। पर तने जमा ए शर्म कोनी आई, तने मेरा आधा किल्ला बेच दिया। नाटदा कोनी भाई, मैं तेरे 20 लाख रुपये देणदार हूँ, तने बेरा पर मेरे पे कोनी 1 रुपया भी। यो घर नाम करा लिए तू भाई, यो राख लिए, पर काट डगा तो जावांगे कड़े रे। देख कितनी चिकनी चुपड़ी बात करे है, जावांगे कड़े। जा तड़के फिर मकान बेच गया तो चाची ने बगैर बुझी ले गया था ना, ले गया होगा बगैर बुझी। आज उनका मकान में रह लिए। ओ भाई, किते और ही देख, मकान में रहने को नाम करवा ले भाई तू, फिर तो रहने देगा। नाम तो मैं करवा लूंगा, फिर तू ले गया तो। फिर किस तरह नाम हो जाता, फिर किस तरह बेच दूंगा यार, किसी बात करे तू। हाँ, घर नाम करवा दे, फिर रह लिए। और रवा ना तो घर के काम करेगा, नौकर ज्यूं। ठीक सै भाई, कर लूंगा जो भी कहेगा तो सारे काम। जा, लिया पानी। और सुने, जो तेरा वाला कुर्ता पजामा ना, उसने धो के प्रेस कर देगी, मन्ने आज पार्टी में जाना है। कर दे किल्ला नाम है, इस ढाल आ गया जो मैं उसकी सारी चीज मानू हूँ, किल्ला नाम करूंगा, करूँ तो होगा। ले पानी। कम तम पानी तो लिया कर, पानी कौन ले जा तेरे पे? क्यों? क्यों? और काम थोड़े हैं? के काम और? के बात, एक आधे काम में जोर पड़ गया? अरे ड्यूटी पर तै भी आऊँ, फिर पाणी भी ल्याऊँ, कितने काम करूँ मैं? मैं कितना एक करूँ, मन्ने तो ना कही आज लग या बात। तू क्या करा है, वो बता दे मन्ने। मैं ना करती मैं तो। अच्छा अरे सुन, छोड़ सारी बात, एक बात बता मन्ने। वो पवन तै बात करी थी मैंने। हाँ। हाँ, उस डॉक्टर का फोन आया था, मन्ने किडनी मिल जाएगी एक, 10-12 लाख में जुगाड़ कर ले भाई। मैंने पवन तै कही थी, भाई, एक किल्ला बच रहा तेरा, उसने यार कि थोड़ा बहुत आधा किल्ला बेच लेण दे। तो बोला, तू आधा पहले ही मेरा फालतू बेच रहा है। ठीक है, तो के गलत कहे? न्यू कह 20 लाख रुपये ना मेरा घर नाम करा दियो, और ना तो फिर अपना घर तै भांडे ठा ले। किसा घर? किसा घर के, इस घर की बात कर रहा हूँ जिसमें रहने लग रहे। दिमाग सही है, जमा खत्म हो लिया? कड़ै रहेगा, गली में? अक कितै फुटपाथ पर रहेगा? किसी बात करे है यार, माड़ा टाइम में तो साथ दे कम तै कम। क्यां का माड़ा टेम? किस मारे है माड़ा टेम? के दुख पड़ रहा है इसा? किल्ला था वो बेच दिया, घर है यो बेच दे, बच्या के फिर, नू बता दे। अरे तो किराए पर रह लेंगे, ये अगले के रुपये हो तो देने तो सै किराए पर रहना रुपये? किराए पर रह लेगा, वो किराए वाला भी धक्का मार देगा। और क्यों रह लूं किराए पे? अरे तो माँ का इलाज हो जाए, फिर क्या दिक्कत है? फिर तो किराया दे सिर पर धर के नाच ले उस माँ ने। तू पागल हो गई है प्रिया जमा, तो शर्म कोनी बची? पागल तो कर दी तन्ने मैं, ठीक कोन्या, और कोई जरूरत कोन्या, बता दी है। सुन, कद्दे कोनी कहूँ तन्ने जिंदगी में भी। एक बार थारे घर की पूरी 10-12 लाख रुपया की किडनी घल जाएगी ना माँ की, सारे तार दूंगा मैं, एक एक रुपया तार दूंगा। किस तरह सोच ली या बात? तो खुद तो हो रहा है नंगड़, मेरे घर क्यां नै और कर दे। अर मेरी माँ तो इस बुड्ढी के नाम पर जमा भी ना दे, चवन्नी भी ना दे। 10-12 लाख तो बहुत दूर की बात सै। अपणा आप नै बेच दे, जा कोई खरीदे तो तन्ने, दे तो 10-12 लाख तेरे। अरे मेरे खातर ना कहंदा मैं, मेरी माँ खातर कहूँ हूँ। तो तेरे खातर होते तो भी करती, सोचती, पर तेरी माँ खातर ना करूँ। और मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है, खड़ा हो ले उरे तै। तन्ने बेरा ना, थोड़े दिन किडनी ना बदली गई तो मर जाएगी माँ। तो बढ़िया हो जाएगा ना, पेंडा छूट जाएगा। मेरा जी दुखी पावै, भीतरला फूकै, मेरे रुपये लिकड़ लिकड़ जा हैं जब। ठीक है। मेरी गैल ना भी बातां के लिए फंसे तारा, खड़ा हो ले। माँ। हाँ भाई। सै किमे आराम? ना, किमे आराम कोनी। दवाई ले ली थी के? भाई, दवाई तै काम कोनी चालै रे। दवाई तो खाती में जा है, बेरा ना के हुआ है, किमे आराम कोनी करै। भाई, मन्ने कहूँ थी, किमे किडनी काटनी का किमे जुगाड़ होया के? हाँ माँ, डॉक्टर तै बात करी थी, तो बोला एक किडनी मिल जाएगी, 10-12 लाख रुपया जुगाड़ कर लो। बेटा, 10-12 लाख रुपये कित तै ल्यावां? तेरे पै 10 रुपये कोनी रहे, इसे दवाइयां में लाग गए सब किमे। सही कहे माँ, कोई 5 रुपये दे के राजी कोनी। पवन भी नाट गया, तेरी बोड़िया भी हाथ लागी, कोई राजी कोनी माँ। बेटा, फिर तो मैं मर जाऊंगी। मैं तो बेरा ना के के सोची थी, मेरे पोता पोती खिला के जाऊंगी, सारे सुख देखूंगी, उन्हें खिलाऊंगी, बड़े करूंगी, स्कूल तै ले आऊंगी, छोड़ के आऊंगी। बस, या बात सोच के जी दुख पावै माँ। छोटन नै छोड़ के मर गया था बाबू, जब तै तन्ने आज ताईं ध्याड़े भुगते हैं। सोचा था कमाण लग गया हूँ, थोड़ा बहुत सुख दूंगा तन्ने, पर इब इतना मजबूर हो गया माँ। और तू रो ना, तेरा मरण कोनी दूँ माँ मैं, चाहे कुछ भी हो जाओ। तू ना रो बेटा, माँ का आगे बालक रो ना, माँ का कलेजा पाटै। मैं बीमार हूँ, मैं रोऊँ तो कोई बात कोनी, मेरे दर्द है बेटा, मेरा आगे रो ना। तन्ने बहुत कुछ कर रख्या है, गात तै बाहर होकर रुपये लगावै सै तू, मैं सारी समझूं बेटा, रोवै ना। तेरा इलाज होगा माँ। हो जाएगा। अपन डॉक्टर के चालांगे। हाँ बेटा, चल। भाई, तेरी अच्छाई देख के मन्ने भी दारू छोड़ दी। मैं न्यू सोच्या कि तू साझे में है, ज्यां तै किल्ले बेचे। जो भाई अपनी जान जोखिम में डाल के अपनी माँ बचाण खातर किडनी दे सके, वो कदे भाई ने धोखा कोनी दे। अर भाई, मैं तेरे साथ हूँ, चाहे मेरा किला बेच, चाहे ढूंढ बेच, मैं हमेशा तेरे साथ रहूँगा। इब किमे ना बेचना भाई, माँ आराम तै। तो आप भी आराम तै भाई, आप भी बीमार हो। भाई, आराम कर। लगावे। अरे उरा ला ले। ताई, बैठ जा। भाई, बैठ जा। के बात? बैठ, बैठ। ए माँ। भाई। इनका क्या हो गया? सुनो के? ओ, के था ताई? थोड़े बहुत रुपये ले रहा था, अब ती जूस जास प्या ही गया, रोटी खुआई गया, खुद ने किमे खाया पिया कोनी शायद। तो हो के गया नू? अरे ताई ती किडनी दी है। किडनी दी है? यो क्या खातर दिया था भाई किडनी? क्या जरूरी थी, बता? तो मैच इसकी करी थी। सुनो के? मुरली तो मार के छोड़ेगी इसने। नू पेंडा ना छोड़े मेरा। सुनो के? भाई कुलदीप, खड़े आओ। कुलदीप, खड़े आओ भाई। ताई, प्रिया, पानी ला दे। भाई। अरे बेटा। के? इतनी कुर्बानी। सुना के? भाई, भाई, मेरा भाई ठीक हो गया। भाई। क्या हो गया बेटा? अरे। खाट पे बैठ। अरे, अरे बेटा, तन्ने यो काम क्यों करया रे? मन्ने पूछ तो लेंदा। गोली लग गई तो लागण दे मरे। मेरे तो भी ना बताई आपने। मर पड़ी बेटा। बोल ना। यो के कर दिया आपने? भाई ऊपर आ जा, ताई ऊपर बैठ जाओ। भाई। मेरा नुए मुंह माथा फूक दे, मैं किडनी दूंगा। मैं अपने घर क्या मैं रुपये ले लूं। मन्ने नू ना मेरा था। ऊपर आ जा भाई। खाट पर ले आना। तेरे तक कही तो थी प्रिया, तेरे घर क्या पर रुपये ले ले, तू तो नाटगी। तो मन्ने के बेरा था, अगर आप अपनी ही कढवा दोगे। मैं सोची रुपये ना पड़ेंगे तो ठीक है, पेंडा छूट जाएगा, मर जाएगी। पर थमने यो के करया? अरे जिस बालक ने वा माँ जन्म दे है और उसके आँखां आगे वा माँ मर जा, तो के रह जा उस बालक धोरे? इसते बढ़िया है खुद ही मर जा। मन्ने माफ कर दो, मेरी वजह ते यो सब किमे हो गया। जब मैं अपने घर के रुपये ले दूं तो माँ भी ठीक हो जा और थमने भी अपनी किडनी ना कढवानी पड़े। ये किसी के हाथ की बात कोनी प्रिया, जो लिखा है ना, दुख भुगतना पड़ा है। माँ खातर कुछ बना दे थोड़ा बहुत। उठो। माँ, माफ कर दो मन्ने। बेटी, तन्ने के माफ करना, किमे करया? मेरे कर्म है, कुछ ना करया तन्ने। तू अपनी जगह ठीक से बेटी। ये बना, बस एक एहसान कर दिए, मेरी माँ का ध्यान रखिए, और कुछ ना मांगता मैं तेरे पे। ना बेटा, रखा है, ना कर।